ज्वजलपा, नेपाल सम्बत 1141 या सकसित नं न्हूदँया भिन्तुना। नेपाल सम्बत राष्ट्रिय सम्बत। अय्‌जुयाः झीगु संस्कृति, झीगु पहिचान झीसं हे बचय् यानातयेमाः। सुभाय्। हामी नेवारहरूले मोस्ट अफ the time सुन्नुपर्ने यो नेवारहरूको कस्तो नेवार ट्युन याउँछ। ए बाबा, नेवार छु नेवार ट्युनिङ मवइला? तिमीलाई के को टाउको दुखाइ, हँ? नेवार भिसिन ततर मम, जतर मम, जेसुकै आओस् न, हाम्रो ल्याङ्ग्वेज हो, हाम्रो भाषा हो, हामीलाई प्राउड फिल छ। इमित छाय् कपाः स्याः? झीगु ल्याङ्ग्वेज खः, झीगु भाय् खः, भाय् प्यास इमित छाय् कपाः स्याः? धाइपिन्त लखौं टङ टङ नं कपाः स्याः, खः कि मखु पासापिं? कमेन्ट यानादिसँ। किजा, स्या त स्या। पाः त पाः। स्या त स्या। पाः त पाः। थ्व, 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 मजाक जुयाच्वन, मजाक जुयाच्वन। पाँचजना परिवारमा चारजना चाहिँ कोरोना भाइरस लाग्छ भनेर घरमै बस्ने। अनि छम्ह चाहिँ चुकु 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 उख पासाथाय् वन्यु, थुख पासाथाय् वन्यु, झार जुं प्यं थें। लाग्दैन त कोरोना भाइरस अनि चुल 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 जुइके। हे भगवान, गुलि जक वाः धया। इमित चाहिँ कोरोना थाय् मग्याइ ला? मनूत जक ग्यानाः इमित चाहिँ पलखं पलखं ल्हाः सिले माल, सेनिटाइजर युज याये माल। मनूत जक म्वाना ज्यूगु स्वार्थी धाःगु मनूत खः ला नाको। 6 बजे मेसेज छ्वयु। 6 एके सेन, 6 एके सिन, 6 एके रिप्लाई। जुइ जुइ। सुरु सुरुकी अरे जुइ। लिपा लिपा छु छु जुइ। हाई बेबी, म्हफु ला? म्हफु, व लुने च्वंम्ह सु ले? जिगु पासा। हाई। छुं ला त। स्या थ्व स्या ला म्हिगः यां बाली। सु ला वं? सु ला? छुं नं मखु, हँ? पासा स्याकल थ्वँ त। पिहां पिहां वने मज्यूबलय् नं मनूत गुलि जक माकःपिं क्यनी बा। न्यू इयरय् अन वन्यु, थन वन्यु। लास्टय् वन्यु कःसि खः, बरन्डाय् खः, क्वथाय् खः, गन वन्यु। कःसि वन्यु बरु फन फन चाःहिलाच्वन्यु। पिनपान वने क्यं नं मामाया भाःत नाकाः हे। मला, अले ह्याप्पी न्यू इयर दक्वसितं नं। पहिला जस्तो अप्रिल फुलमा travelling to America, travelling to Australia, छुं नं धाये म्वाः, ट्राभलिङ टु चोक, उलि जक धाःसा गाः। नमस्कार हे दक्वस्यां नं। मेम्पा। पासापिं, त्यो भ्वाथः भ्वाथः फोटोमा कमेन्ट किन गरेको? त्वँ पिहां वइ द। रिस उठ्दैन भने त्वँ पिहां वइ द। त्यस्तो गर्नुहुन्छ? व भ्वाथः भ्वाथः फोटोके कमेन्ट छाय् हो? त्यो कमेन्ट किन गरेको भ्वाथः भ्वाथः फोटोमा? मेम्पाखा त खौ नै खौ, टौ टौ। त्वँ पिहां वइ। काम नभए प्याज रोप्ने, खुर्सानी रोप्ने, त्यो कमेन्ट गर्ने हो भ्वाथः भ्वाथः फोटोमा? खौ नकाबी मेम्पाखा त। होइन, कसले भनेको यो जहिले शनिबार भए नि हुन्छ? अब जहिले शनिबार भए आनन्द जुल ला? थौं नं शनिबार, कन्हय् नं शनिबार, क्वँस नं शनिबार, न्ह्याबलें शनिबार। आनन्द भयो अब? द्यो, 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 प्यं स्यांगन मेम्पाखा। ज्वजलपा सकसितं नं, जि छिपिनि न्ह्यःने छगू चीगु जु खँ धाये धयाः वयागु। झीपिं नेवाः जुयाः नं नेवाः भाय् मस्यू, नेवाःया संस्कृति, रीतिरिवाज बारे मस्यू धयाः गुलि म्हाइपुसे च्वनी नि ला। अय्‌जुयाः थ्व कोभिड जूबलय् छेँय् च्वनीबलय् थःगु भाषा सिके जुयादिसँ, थःगु अजि, थःगु बजे, थःगु बाज्या नाप झीगु संस्कृतिया बारे बुझे जुयादिसँ। अले दक्वस्यां नं थःगु संस्कृतिया बारे बुझे जुइबलय् झीपिं नेवाः धयाः धायेत नं गय् प्राउड फिल जुइ, खः ला कि मखु पासापिं? न्हिच्छि बिकाः माला माला बल्ल छगू बांलाःगु टिकटक ल्हुया हो। आः थुके याये माल का धयाः मेकअप सेकअप यानाः टक्क च्वना। ल्यूने माना। ज्याज्या बाज्या बाला। कपाः। ज्वजलपा सकसितं नं, जिं थौं छिपिनि न्ह्यःने छगू चिधंगु खँ धाये धयाः वयागु। छगू झीगु देशय् कोरोना बढे जुयाच्वंगु दु। अय् टाइमय् झीपिं पिहां वनाः झन रोग बढे यायेगु थ्व मूर्ख खः। अय्‌जुयाः झीसं पिहां वने माःसा मछि म्वाय्‌क जक पिहां वनेगु, पिहां वने माःसा नं मास्क तयाः सेनिटाइजर युज यानाः जक पिहां वनेगु। अले पिने नं ज्या सिधये धुंकाः छेँय् वये धुंकाः साबुन लहं ल्हाः सिलाः बांलाक थःम्हस्यां पिने युज यानागुपट्टि लंपिं दक्व पिने हे त्वःताः सेनिटाइजर युज यानाः अले जक छेँय् झासँ, मास्क तयादिसँ, थःगु केयर थःम्हस्यां यानादिसँ, छाय्‌धाःसा न्हापाया पालिस्यां थ्व पालि झन यक्व डेन्जरया कोरोना भाइरस वःगु जुयाः झीसं थःगु सुरक्षा थःम्हस्यां यायेमाः, थःगु फ्यामिलीत थःम्हस्यां स्वयेमाः। अय्‌जुयाः म्वाछेँ म्वाकं पिहां झाये मते, बिन्ति। नेवारी तताकेहेँ चेक। सुनां यक्व छेँ युज याइ? सुनां यक्व ब्वः नइ? सु यक्व पिने चाःहिउ वनी? सुयु हाइट तःधिकः? सु चिचिगु खँय् नं ख्वइ? सु यक्व ज्या खुँ? सु यक्व पिने चाःहिउ वनी? सुनां न्ह्याबलें मखु खँ ल्हाइ? सुनां थःम्हस्यां ज्या स्यंकाः मेम्हय्सित पाः हइ? सु मांया बाःया यःम्ह म्ह्याय्? सुनां यक्व फोन चले याइ?